रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू श्रोताओं रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। जय माताजी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। और दोस्तों, रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे रोज नित नई अच्छी अच्छी आप ज्ञान री बातां सुणो। और आपरा जिता भी मिलण वाला दोस्त है जो संपर्क में है, बाने भी सुणावो और वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक और शेयर करो सा। तो आज जकी आपने दोस्तों बात सुणावां, इण बात रो अर्थ ओ हुया करे कि आदमी हर चीज रो एक परीक्षा हुया करे और आदमी री होशियारी हुवे है। तो सिर्फ नाक और कान होणा हूँ मिनख नी बाजिया करे, मिनख रे मायने मिनख रा गुण होणा चाहिए कि भाई इंसान जो मर्द है तो मर्द में कांई गुण हुवे जणा वो समझदार बाजे, और स्त्री रे मायने कांई गुण हुवे जणा बा समझदार स्त्री बाजे। तो इण बारे में हर चीज री एक परख आळो आदमी और बिल्कुल जन्म अंधो सूरदास हो। और देखो वो सूरदास होते हुए भगवान है जको बिने कित्ती समझ दी, इण बारे में आ बात है जो ध्यानपूर्वक सुणजो। जरूर सा। और अगर कोई एक दो शब्द री भूल चूक त्रुटि रह जा तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। और अपणे रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में आज हुंकारो देवे श्रीमान सुनील जी राव। तो सुनील जी, एक समय री बात है। हाँ सा। तो शोभावान नगरी रा राजा और राजा रा कामदार दोनों ही है जको शिकार माथे निकळ गया है। अब सुनील जी, बे शिकार माथे निकलिया, अर दोनों ही है जको धनुष कबाण लियोड़ा कने। ओहो। अर बठूं बैता बैता 4 कोस दूर पहुंच गया है। अब 4 कोस माथे सुनील जी बे पहुंचिया, अर आगे एक है जको झाड़ी रे मायने एक हिरणी ऊभी। हाँ सा। अर उण हिरणी माथे है जको राजा री नजर पड़ गई है। अब राजा देखन बोलिया, रे कामदार, अर अपणे शिकार है जको बा हामी खड़ी है, अर अब भाई हावळ निशाणो ले, अर तू जे बाण चलावे तो शिकार हाथ आय जावे। अब सुनील जी, राजा और वो राजा रो कामदार शिकारी, ए दोनों ही उणो पीछो करियो है, तो राजा तो घोड़े माथे सवार होयोड़ा। हाँ सा। अब उठूं बा हिरणी दौड़णी हारू हुई तो ओ हिरण भी एक कम नहीं है। हाँ, भगवान रो जीव है। और ओ देखो, एक गऊ समाना हुवे, बहुत दर्शनिक जीव है। बिल्कुल। और इण जो हिरण ने है, इण माथे घात करे तो बिनो कदी पाप उतरे कोई नहीं। क्यों, ए तो पांडवां रे है जको पाळियोड़ा होता। हाँ सा। और बहुत ही उत्तम। अब इने भगवान पशु बणाई दियो, पण इण हिरण जैड़ो उत्तम दूजो पशु नी हुया करे। हाँ, ये तो शुद्ध है। हाँ, भूखो तिरसो धकाई लेई, आकड़ा रा पत्ता बटूकन टेम पास कर लेई। पण कोई भी गंदी चीज रे कने मुंडो नी ले जावे। बिल्कुल, बहुत ही शुभ चीज है। तो सुनील जी, कवियां कांई कह्यो के आक बटूके। हाँ। आक रा हुकोड़ा पत्ता न फूलिया न खाई परी, अर पेट भर लेवे। बिल्कुल साहब। आक बटूके पवन भके और तुरियां हूँ आगळ जाय। तुरी नांव घोड़े रो है। एक बार तो हिरण दौड़े जणा घोड़े ने ही पकड़ावे कोई। आक बटूके पवन भके रे तुरियां हूँ आगे जाय। मैं थाने पूछूं रे कंता, ए हिरण किसा घी खाय? खाय। अब वो धणी है जको बा लुगाई कह्यो, कठे कमावण ने जावो, मेहनत मजूरी रो धंधो करो। हाँ सा। जणा वो आदमी कह्यो, घर में हकरी खुराक ही मिले कोयनी, अर हकरी खुराक बिना म्हारूं है जको मेहनत रो काम हुवे कोयनी। हाँ, धंधो हुवे कोनी। जणा बा लुगाई कह्यो के पछे हिरण है जको इत्ता बलवान तेज दौड़े है। हाँ। अर इत्ती फलांग लगावे, बाने पछे की कोई घी री नाळ थोड़ी देवे। हाँ, कोजी मानस। अब सुनील जी, बा हिरणी दौड़ती दौड़ती अठीनू है जको खेतां रे मायने है जको चौमासा री तो ही टेम। बस। अब दो भाई जको एक भाई मोटोड़ो बो तो है जको ब्याव शादी हुयोड़ा, लुगाई टाबर, बो तो रेवे गांव में। हाँ। अर छोटो भाई जको जन्म ही हो आंधो। ओहो। अब बिने सूरदास रो ब्याव तो कुण करे? हाँ, आंधा कोई। अब वो मोटोड़ो भाई कह रे, यूं कर, अर तू है जको सुघड़ घणो ही है। हाँ। तू अपणे खेत में बा झूंपड़ी मांड्योड़ी है, अर बिण झूंपड़ी रे मायने है जको तू उठे बैठो रे। हाँ, रह जा था। अर बारे छपरे में बढ़िया माचो ढालियोड़ो, आराम हूँ थारे कोई पड़ोसी आवे तो बैठो हथाई करजे। हाँ। अर अपणे खेत री है जको रुखाली रे जाए। क्यों के जो अंधो सूरदास वे, बिना एक तो कान हरवा वे। बिल्कुल सा। और हिड़दो सुनील जी इतो हाच वे है। हाँ, के दिखना लगे। 20 साल पहला एक 15 मिनट हथाई हुगी। हाँ। अर वो आदमी कठे कोई शहर में मिलगो 20 साल बाद में। हाँ। तो बोलता ही है जको बिण आदमी ने वो ओळख ले, नाव दूरादूर बताई दे। अब सुनील जी, वो सूरदास छपरे रे मांई माचो ढालियोड़ो खेत में, अर बैठो न खेत रे चारूं मेर कांई के ए हिणिया रा न खींपड़ा रा नोड़िया न बीजा न बट परा। हाँ। अर सूरदास एड़ो हाथ रो कारीगर हो, जको बढ़िया जाळी बणाई है। एड़ी जाळी बणाई खूंटा रोप रोप न के भाई गायां न बीजा न कोई रोजड़ा न खेत में नी बड़ सके। हाँ, अवेरो पशु। अब वो सूरदास तो माचे माथे बैठो है। अर अठीनूं सुनील जी, बे राजा और कामदार धनुष कबाण लियोड़ा न उण हिरणी रे लारे भागे है। हाँ। हिरणी झूंपड़ी रे खनूं होई परी, अर उत्तर दिशा हूँ आई न दिखणा दी दौड़ी ओड़ी जावे है। अर के सूरदास एकदम कान हरवा करन क्यो रे भाईड़ा, यूं फाळ हांदे छलांगा मारे है। हाँ। जणा तो है तो कोई हिरण। हाँ सा। अब बो हिरण रा पग हुणीजिया न सूरदास उठ न ले आपरी हाथ रे मांई लकड़ी, अर टंटोळा मारतो मारतो आयो रे भाई, अपण खेत में कोई फसल खाई जाई। हाँ, देखो। अर दिन रो हो टेम, एड़ी शाम री 4 एक बजियोड़ी। हाँ सा। अब सुनील जी, अठीनूं है जको बा हिरणी आगे देखियो न के बा तारबंदी वे ज्यूं ठायोड़ी बा नोड़ियां री जाळी। ओहो। तो हिरणी गर्भवती ही न उण दिन ईज बिने प्रसव होणो हो। हाँ। जणा इण कारण सूं उणे बाड़ रे ऊपरूं कूदीजियो कोनी। हिरणी पूगी जको बिण जाळी रे न बाड़ रे मांई गुर्रो कर, अर होळे गुटू पार होय। अब वो सूरदास उठियो जको असारा हूँ बेवतो बेवतो जान निंगे करी, के एक वो बाड़ रे मांई बिचे गुर्रो होयोड़ो। हाँ। अर ओ मन में जाणियो रे, हिरण नी हो, अर जे नर हिरण होतो तो बो इने ऊपरूं कूद जातो। अर आ वाकई में ही कोई गर्भवती हिरणी ही, जणा आ बिचे है जको एक बगारो जकारो कर परी मांयनूं निकळ। अब अठीनूं राजा और राजा रो कामदार आया, देखन बोलिया, रे भाई, अर थारे खेत रे मांयनूं अठूं कोई हिरण निकलियो? हाँ। उण टाइम में वो देखन बोलियो, सा, आप कुण हो? हाँ। राजा कह्यो, रे, मैं ठेठ नजदीक आया, तू है जको भाई मने पूछे कि आप कुण हो? हाँ। तो मैं तो इण शोभावान नगरी रो राजा हूँ। ओ देखन बोलियो, जो हुकम राजा, खम्मा घणी, मैं तो जन्म ही अंधो हूँ। हाँ, दिखे नी मने तो। अर मने नी दिखे, मैं तो सिर्फ आपरी बोली हुण सकूं। हाँ। तो भाई अठूं हिरण रा पग बाजिया? के बावजी, निकलियो तो है। हाँ। पण आप हिरण बतावो, अर वो हिरण नहीं हो, हिरणी ही। हाँ, आप गलत जाओ। के है, के री, मैं हूँ पारकू आदमी। हाँ, देख बताई दी, बिना देखे। आ हिरणी ही और हिरणी ही गर्भवती। अर मने विचार एड़ो लागे कि इने आज हार में ही है जको आ बच्चे ने जन्म देई, प्रसव वाली ही। हाँ, वाह भाई वाह। अरे राजा देखन बोलिया, रे सूरदास, तू तो भाई कह मैं जन्म हूँ आंधो हूँ। हाँ। तो हिरणी न हिरणी रे जको गर्भ में बच्चो न बा थने कांई ठा पड़ी? हाँ, थने देख नी। ओ कह्यो, राजा साहब, मैं गियो खेत रे कणे माथे फेरो देवने। हाँ। अर टंटोळा मारता मारता बिचे है जको मारी ने बाड़ ने तोड़ ने एक गेट बणाई दियो। हाँ। तो जे नर होतो मिर्ग, जणा बो तो ऊपरूं कूदतो। हाँ, गेट बनता। अर मिर्गी गर्भवती ही, जणा है जको ने बाड़ रे बीच में निकली। वाह भगवान वाह। अरे राजा कह्यो, रे कामदार, अब उण हिरणी ने होदणी पक्की बात है। हाँ। अर जे हाचो है तो इण सूरदास ने आपणे गढ़ रे मांय उठे कचेड़ी में लिजान बैठाय देवां। इत्ती पारख करे, ओ जन्म ऊं आंधो है। हाँ। ओ देखन बोलियो, राजा साहब, बड़ो बोल तो मैं नी बोलूं हूँ। अर कोई म्हारे कह नी किया जन्म रो पाप हो जको मैं आंधो जन्मियो। तो म्हारे बारली आंखियां है जको फूटोड़ी है, पण म्हारे हृदय री आंखियां फूटोड़ी कोई है। राजा कह्यो, रे भाई कामदार, आज आपां जाओ इणो पतो लगावां कि वाकई में हिरणी गर्भवती है। हाँ, या नी है। तो आपां है जको इण सूरदास ने आपां उठे ले जावां। बिल्कुल। अब राजा और कामदार उण हिरणी रे पगां पगां गिया न एक मील एक माथे एक बांटके रे बीचे बैठी। अर सुनील जी, एक छोटे बच्चा ने जन्म दियो। वाह भगवान, वाह, वाह। अरे राजा आगूं देखियो, आ रा रा रा, वा रे सूरदास, वा रे सूरदास, जन्म ऊं आंधो। अरे इत्तो पारखू आदमी है, जणा एड़ो पारखू तो अपणे गढ़ में होणो चाहिए। बिल्कुल सा। अब राजा और वो राजा रो कामदार आया न आन कह्यो, रे भाई सूरदास, अब तू यूं कर, म्हारे शोभावान नगरी में चाल जा। हाँ, बठे थाने। ओ कह्यो, राजा, चौमासा री टेम है। हाँ। अरे बढ़िया मोटी मोटी फसलां ऊभी है, मूंग, मोठ, गवार, बाजरो। बिल्कुल सा। अर मैं जे खेत हूनो छोड़ूं तो म्हारो भाई मने ओळबो देई, अर भाई न भोजाई दोनूं म्हारूं नाराज होय जाई। क्यों के म्हारूं दूजो धंधो वे कोनी, अर खेत रुखाळूं जणा भाई भोजाई मने दो टेम रोटी होरी देवे। हाँ। राजा कह्यो, रे भाई यूं कर, कामदार, इण घोड़े ने तू ले जा, अर गांव रे मांय जान तू कहजे के भाई कोई एक मजूरियो आ जाओ, अर आन इण खेत में निंगे राखो सूरदास रे। बिल्कुल सा। जो मजूरी होई जको राजा साहब मजूरी देई, अर सूरदास ने अपणे जको हाथे ले लेणो है। अब सुनील जी, उठे कामदार ने भेज दियो जको जान एक मजूर है जो खेत में रुखाळी करे। ओहो। सूरदास ने मार्ग में बेता बेता राजा पूछियो, रे सूरदास। हाँ सा। भले भाई थने कांई कांई बात री परीक्षा पड़े है? हाँ, जिको बताओ। ओ कह्यो, राजा, घाटे नफे री, फायदे री, अर जन्म मरण री, अर अच्छो बुरो आदमी बोलता ही मैं उणी परीक्षा कर लेऊं। तो भाई यूं कर, म्हारे उठे कचेड़ी में बैठो रहजे, बढ़िया थारे खाणे पीणे री कोई कमी राखूं कोई नहीं। अब सुनील जी, उण सूरदास ने राजा लेगा शाम री टेम बढ़िया अच्छी तरह आसन देन बैठाई दियो है। हाँ। अर बढ़िया अच्छा भोजन जिमाया है। अरे सुबह री टेम हुई ने राजा देखन बोलिया। ओहो। अरे सूरदास, थने एक बात पूछूं भाई, सगळा ही कामदार बीजा न आपरे धंधे लागोड़ा है, कोई ने घोड़ा ने है जको पावरो देवे है। हाँ। अर कोई गायां भैंसियां ने है जको चारो नीरने गियोड़ा है। बिल्कुल साहब। अब मैं तने एक बात पूछूं के भाई जको हिरणी गर्भवती ही, अर वाकई में हिरणी ही जको आ बात तो मैं थारी 100% मान लेवां। मान गयो हूँ। अर अब जकी बात पूछूं तू इण बात रो मने म्यानो दे। बस। सूरदास कह्यो, बोलो राजा साहब, आपरो कांई हुकम है? हाँ। ए सूरदास, म्हारी राणी एक तो पतिव्रता रो नेम राखण आली है या नी है? एक इण आपस मन रे मायने दुरमत आली है, इण बात रो मने म्यानो दे। हाँ। के भाई एक तो मने वाकई में ही भगवान बराबर समझे और पराये पुरुष ने पिता और भाई समान समझे है। बिल्कुल सा। अर अगर म्हारे कीं हुगो वे तो राणी है जको म्हारे माथे जीव राखती वे तो म्हारे साथे सती होय जावे। सूरदास कह्यो, राजा साहब, राजा न काजा, कानां रा काचा न बचनां रा हाचा। बिल्कुल सा। अर जे मैं परीक्षा लेन हाचोड़ी बात बताऊं, अर आप नाराज हुगा हो, तो मैं है जको पछे जान कठे मुंडो लुकाऊं। हाँ, कोई रोनो चांस छोड़ दियो। तो आप मने सात गुना माफ लिखो, तो हूँ आपने पूरी बात बताई देऊं। राजा कह्यो, रे भाई, अर तू सच्ची बात बताई, तो मैं थारे माथे नाराज हूँ कोई नहीं। अब सुनील जी, राजा कह्यो के भाई सूरदास, अब अठे बुलाऊं? के नहीं, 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 कचेड़ी रे मांय राणी सा ने नी बुलावणा। हाँ। एक महाराजा री महाराणी वे है। बिल्कुल सा। तो हर जगह ठोड़ ठोड़ माथे ओपिया करे। बिल्कुल, अच्छी लागे सा। तो अब यूं करो राजा साहब, आपरे एकांत रे मायने कोई मोटा कमरा अलग बणियोड़ा है? हाँ। के है सा। तो यूं करो, मैं तो है जको मने कोई आदमी रे हाथे बठे भेज दो। बिल्कुल सा। अर राणी सा ने कहजो के राजा साहब है जको एक पारकू आदमी ने बुलायो है, जको थाने अठे एकांत रे मांई बुलाया है। हाँ। और साथ रे मायने कोई दासियां बीजी नी होणी चाहिए। हाँ। अर एकला राणी सा ने है जको म्हारे कने थे भेज भेजो। मैं राणी सा ने बतळा, अर मैं बोलता ही म्हारी परीक्षा लेन थाने मैं बात बताई दूं। अब राजा दासियां ने कह्यो, दासियां जाइन राणी सा ने कह्यो, एक पारकू आदमी आयो है। हाँ। अर आ मोटोड़ी पड़साळ बणियोड़ी इण मायने बैठो है। हाँ। जको आप जान बिणूं है जको दो बात कर लो। अब राणी सा रा पग बाजिया, उण कमरे में आया, अर उण टेम रे मायने सूरदास मन में जाणियो रे, हमें राणी सा आया है। हाँ। अब आवता ही है जको देख बोलिया, राणी सा। हाँ बोलो, मने आप कांई काम बुलाई? बिल्कुल सा, बताओ। तो यूं करो, आप है जको म्हारी आ बिचली आंगळी पकड़ो। हाँ। अब बिचली आंगळी रो कहता ही सुनील जी, राणी बिने हावळ हामी झांकियो। आ रा रा रा, वो तो सूरदास है। हाँ, बिल्कुल आंधो। अर मैं तो देखियो कोई पारकू आदमी, बहुत ही सुंदर सुघड़ नर वेला कोई। हाँ। अर वो सूरदास मने बुलान कहे के म्हारी ये बिचली आंगळी पकड़ो। हाँ, इणी हिम्मत हुई देखो तो। अर राजा है जको इण पीछे तो राजा ही सुंदर है। हाँ। एड़ा री मैं आंगळी पकड़ूं। बिल्कुल। अर सूरदास कह्यो, लो राणी साहब, म्हारी बिचली आंगळी पकड़ो। हाँ। इतो कहता ही राणी तो बिनो है ज्यूं हाथ पकड़ परो। अर थाने कांई केवूं, भवान जोर ऊं पटक दियो है। अब सूरदास ने पटक ऊंधो, अर राणी सा है जको ऊपर मोड़ मांई गोडो देई परो, अर दो इन चार है जको थापा बाय दी है। तो देखो सुनील जी, अगर जे समझदार होती और कुछ बात रो थोड़ो घणो विचार करती, तो प्रथम तो राजा ने मना कर देवती, राजा साहब, मैं पराये आदमी रे कने एकांत रे मांई मैं नी जाऊं। बिल्कुल नहीं। अर जे जाऊं तो मैं दासियां ने हाथे ली जाऊं। हाँ, एकली क्यों जाऊं? और जे राणी सा आयगा, तो बिण सूरदास रो हाथ पकड़न भवाइन बिने पटकियो। हाँ। पटकन बिने ऊपर बैठन लपड़ा ऊं कूटियो बिने। बिल्कुल सा। तो इण तरीके जो है जको स्त्री कोई दूसरे पुरुष रे ऊपर बैठ परी नी मारपीट थोड़ी करे। हाँ। अर सूरदास मन में जाणियो रे, आ तो एकदम जको राजा के सती हुए जड़ी तो आ है कोई। सूरदास तो उठूं है जको हाथ में डांगड़ी लियोड़ी न असारा ऊं पाछो कचेड़ी में आयो। हाँ। कचेड़ी में आयो न मुंडो उतरियोड़ो देखियो। अर राजा साहब कह्यो, बोल सूरदास। हाँ, बता भाई, कांई बात है? राणी सा कीकर सती वे जड़ा पतिव्रता है, कीकर है? हाँ। तो राजा, सती वे जड़ा है कोनी। हाँ, मने लागे कोनी थाला। कीकर? के सा, मैं ली हूँ वांरी परीक्षा। हाँ। एकांत में एक दूसरे कक्ष मकान रे मांई मैं बुलाया। हाँ। तो प्रथम तो आप मना कर देता कि मैं एक राजा री राणी हूँ, मने शर्म आवे। हाँ। अर एकांत में मैं दूसरे पुरुष रे कने जान नी ऊभूं। हाँ। अर जे मने बुलाई है तो मैं साथ में एक दासी ने हाथे ली जाऊं। बिल्कुल सा। पछे राजा, मैं म्हारी बिचली आंगळी जीवणे हाथ री पकड़णो कह्यो। हाँ। अर राणी तो म्हारो जीवणो हाथ पकड़न मने कर ऊभो। अर जोर ऊं भवाइन पटकियो भींत ऊं बचीड़ो देन। ओहो। अर पछे ऊपर बैठ परान लातां न मूकियां हरू कर दी है। तो जे आपरे नेम राखण आळा न सती वे जड़ा हुता, तो इण तरीके म्हारूं मारपीट करता कोई नहीं। अर राजा कह्यो रे सूरदास, होळे बोलो, भळे कोई हुण लेई। हाँ। पण इण बात री भाई सूरदास, मने पूरो पतो लाग गयो है। अब राजा देखन बोलिया सुनील जी के आ वा रे सूरदास, वा रे सूरदास, वा रे सूरदास। हाँ, बात पूरी बताई। अब वो हिरणी वाली बात बताई तो ही कह्यो वा रे सूरदास, धन्यवाद है। हाँ। अर राणी री बात बताई तो ही कहे वा रे सूरदास, थने घणा घणा रंगन धन्यवाद है। हाँ, पहली टाइम है, मतलब बहुत ही। हाँ सा। अब सुनील जी, सूरदास मन में होचियो, हाँ। के राजा रे कीं न कीं कोई कारण हुयोड़ो है, अर कोई दृष्टांत पड़ियोड़ो है, असली राजा यो है कोई नहीं, ओए राजा। आज कोई दूजो है। बाकी कोई एड़ी एड़ी मैं बातां रा ने म्याना दिया हूँ। हाँ। अर खाली वाह रे वाह, धन्यवाद है। हाँ। तो धन्यवाद हूँ पेट भरीजे कोई नहीं, की बात। अच्छा। अर खाली हाथ मुंडे हामी जावे कोई नी। अर राजा रे कीं कीं दृष्टांत पड़ियोड़ो है, जणा राजा ने मैं दो ही मोटी मोटी बातां बताई। हाँ। पण मने एक टको ही दियो कोई नहीं। ए, राजा हो तो पहली बात है, अच्छा। बात नहीं पूछतो। अब राजा देख बोलिया, सूरदास। हाँ। दूसरे दिन है जको बढ़िया सूरदास री सेवा करे, भोजन घणा ही बढ़िया करे। हाँ, तुरतुरिया पूरा बळे। अब सुनील जी, राजा देख बोलिया, सूरदास, आपां अठे दो जणा ही बैठा हां। हाँ। अर दो हूँ तीसरो भाई कोई पक्षी पंखेरू खने है कोई नहीं। तो बोलो, जो हुक्म राजा साहब, आप कांई बात पूछो? हाँ, जिको जवाब दो आपने। ए सूरदास, भाई, एक तो मैं असली खानदानी म्हारे पिता रो अंश हूँ के म्हारे में कोई थोड़ो घणो फर्क है? हाँ, भाई, आप बताओ। अर उण टेम रे मायने सूरदास मन में विचार करियो के जे हमें कह देऊं के थारे कोई दृष्टांत पड़ियोड़ो है, तो राजा है जको मने फांसी री सजा दिराय दे। जद सूरदास देख बोलियो, राजा साहब, राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उलटी रीत, डरता रह्यो परसराम ए थोड़ी पाळे प्रीत। हाँ सा, बिल्कुल। ए राजा साहब, आपने आ बात जे मैं हाची बताई दूं, तो आप है जको म्हारो सिर काट दो। ए सूरदास, थने माफ कर देऊं राजा साहब, पहली है जको थारे म्हारे बिचे सूर्य नारायण और गंगा माई री है जको शरत है। तो सूर्य नारायण और गंगा माई री है जको आपने सोगन है। हाँ। और जे म्हारे साथ में आप है जो घात करियो तो। हाँ। क्यों के आप हो राजा। आप मने पूछो जरा जवाब। हाँ, और राजा और जे एकदम रीस गुस्सो आई गो वे, तो सीधो ही कहो, जाओ रे, इण सूरदास ने थोथी भींत में छुण दो। हाँ, या माथो फाड़ दो। तो सूरदास, तू हाची हाची बात बताई दे के भाई मैं असली म्हारे पिता रो अंश हूँ कि कोई थोड़ो घणो दृष्टांत पड़ियोड़ो। हाँ, है जी के खुली कहवणी। सूरदास कह्यो, राजा पाड़े कोई ऊभा हुणे तो कोनी। हाँ सा। के अठे कोई कचेड़ी में नेड़ो नी है। हाँ। ए राजा साहब, हो तो आप एकदम असली खानदानी हो। हाँ, इनो कोई और इणमें तो कोई मीन मेख है कोई नहीं। पण देखो, पड़ती बूंद किया पसारा अर तोटा नफा सब वहीं लिखाणा। लिखाणा। जिण टेम रे मायने हिंदू सनातन धर्म रे मायने अपने कह्या करे के भाई स्त्री धर्म है जको पांचवें दिन माथो सिर धोई नावा धोवी कर परी। हाँ सा। और भगवान री एक कुदरत है और स्त्री पुरुष दोनों प्रेम हूँ बात करे, जण उण दिन है जको वो पुत्र स्थापना हुवे कोई भी संतान। हाँ। तो राजा साहब, जिण दिन आपरा माताजी और पिताजी रो मिलाप हुयो, हाँ सा। अर उण रात है जको आप गर्भ रे मायने माताजी रे स्थापित हुया। हाँ सा। अर बा पहली जको रात ही, उण दिन बा पूरी रात गुजर सुबह दिन उगो। हाँ सा। अर राजमाता जी है जको बिस्तरा माथूं फट उठिया। हाँ। उठता ही रोजीना तो आपरे पति, आपरे पिताजी रो है जको मुख देखता। बिल्कुल। ए राजमाता जी रे तो पति हा न आपरे बे पिता हा। हाँ। और उण बाद रे मायने जाइन सीधी गौ माता रा दर्शन करता। हाँ, पहलो दर्शन। अच्छा। पण देखो राजा साहब, भूल चूक तो हरेक ही हो जावे है। हाँ। अब जिण दिन आप आपरे माताजी रे गर्भ रे मांय स्थापित हुया उण रात, उण दूसरे दिन सुबह उठता ही आपरा राजमाता जी झरोखा में ऊभा हा, अर आपरी नगरी रे मायने एक बहुत ही खतरनाक कृतघ्नी सूम आदमी हो। हाँ। अर मक्खी चूस आदमी हो, अर बो बेगो बेगो कोई काम जावतो, जको राणी सा ने बिनो चेहरो दीख गयो है। तो राजा साहब, जिण रात पुत्र स्थापना हुवे कोई भी संतान री, अर सुबह दिन उगे, जकी बा माता जिनो भी चेहरो देखी, गोरो आदमी वो, काळो वो, भोळो डाळो वो, तो बेड़ी बिने संतान जन्मिया करे। हाँ। जणा अपणे कहणा अर्थ लागे रे भाई, ओ इने फलाणा रे जको किनो दिष्टांग पड़ियो। हाँ, दिष्टांग किनो पड़ियो। ओ दिष्टांग उण दिन पड़िया करे और जन्मता कोई दिष्टांग नी मानीजे। हाँ। जिण रात बच्चो बच्ची कोई भी गर्भ में स्थापित हुया, अर उण दूसरे दिन पहल पोत जकनो चेहरो दिखे। हाँ। बेड़ो और बेड़ो वो संतान हुया करे। हाँ, बेड़ो ही जन्मे। तो आपरा माताजी है जको बिन कृतघ्नी सूम आदमी रो चेहरो देख लियो, इण कारण सूं आपरे मायने सूम रा लक्षण आया। के है के री सूम रा लक्षण आया। अर आपरे गांव रे मायने बड़ो ही बो कृतघ्नी पहले नंबर हो। हाँ, बिनो संस्थान बड़ो दूजो। तो भाई सूरदास, मने तू आ बात बता के उण कृतघ्नी रो दृष्टांत पड़ियो, तो थू भाई म्हारे में कांई लक्षण देखिया? हाँ। ओ देखन बोलियो, हाथ जोड़न के राजा, रीस मती करजो। हाँ। मैं जो हिरणी गर्भवती री आपने बात बताई, तो इण बात में कोई फर्क हो? कोई नहीं सा। के सा नी हो। तो आप कांई कहो, वाह रे सूरदास, वाह रे सूरदास, वाह ऊं धन्यवाद ऊं पेट भरीजे? को भरीजे। टाबर पालीजे? को पालीजे। के हाँ। तो आप मने टक्को ही दियो कोई है। और दूसरी बार आप पूछ्यो के म्हारी जो राणी है, जको आ सती पतिव्रता है कि नी है? हाँ, कठी काम मतलब। अच्छा। तो आंरी राणी सा री परीक्षा बताई, तो ही आप म्हारे मोर में तीन थप्पी देन कहो, वाह रे सूरदास, वाह रे सूरदास। हाँ। ए राजा, खाली वाह ऊं तो पछे मैं म्हारो किकर गुजारो होई? हाँ। अब आपने बात बताई, तो ही आप कहो, वाह रे सूरदास, वाह रे सूरदास। तो धन्यवाद ऊं अर वाह ऊं है जको गुजारो चाले कोई है। नहीं। अर जे राजा उण कृतघ्नी रो दृष्टांत नी पड़ियो होतो, तो तीनूं बात री आप मने 50-50 मोहरां देवता। हाँ, 150 तुम्हारी खरी। 150 मोहरां म्हारे खरी। अर म्हारे गरीब रो उम्र भर गुजारो चाल जातो, जिंदगी में बड़ा कमाओ। हाँ, पण आपरे वो दृष्टांत पड़ियोड़ो सूम आदमी रो, जणा आप मने टक्को ही दियो कोई। अरे राजा रो हियो पिघळियो, वाह रे सूरदास, वाह रे सूरदास, तू अनमोल बातां बताई। हाँ। अर देन बोलिया, मूं तो जी कामदारां, फुर्ती वठी आवो सा। हाँ। 101 मोहर सूरदास ने लान भेंट में देवो। हाँ सा। अर बढ़िया इने धोती, कमीज, साफो, अंगोछियो, अर बढ़िया पगरखियां है जको लाई है। अब सूरदास जी, आपरो मन हुवे तो अठे बैठा हथाई करो, अर जिण दिन आपरी इच्छा हुवे के भाई म्हारे गांव जाऊं, उण दिन बैलगाड़ी माथे बैठा इन म्हारो कामदार थाने पहुंचाई देई। अब 101 बे बढ़िया झाड़साई मोहरां दी सूरदास ने। वाह भाई वाह। अर सूरदास अंगोछिये रे मायने बांरी पोटली बांध ली है। हाँ। अर बे कपड़ा नवी ड्रेसां दी जको बे आपरे गांठड़ी बणाई ली है। अब देख बोलियो, राजा साहब, भले कणई हुक्म होयो भगवान रो, तो मैं आपरे है जको खने आऊं। हाँ। अर अब मने है जको म्हारे गांव पहुंचाई दो। हाँ, मैं जाऊं। अब सुनील जी, बैलगाड़ी जोताई, अर सूरदास ने बढ़िया एकदम है जको इज्जत रे साथ रे मायने आपरे घरे पहुंचाई दिया है, विदा कर दिया। अब कयो सा खेत में मती छोड़ो, एकर मने म्हारे घरे गांव ली जावो। हाँ। घर आगे जाय सूरदास ने कयो, भाई, ओईज थारो घर है? के हाँ सा, मैं ओळख लियो। हाँ। अर वे देख बोलिया, सा, सूरदास जी ने राजा इनाम रे मांई 101 मोहरां दी है। हाँ। अर भले कदे कोई जरूरत पड़े तो राजा है जको सूरदास जी रे कोई कमी राखे कोई है। अब 101 मोहरां लाया जणा सुनील जी, बिना बे भाई न भोजाई है जको राजी हुया। हाँ, हम ये हाँ भाई, कह नी कमाऊ री बावड़े, अर कमाऊ हुवे जणा तो पछे माँ ने, बाप ने, लुगाई ने, भायां ने हकरो तो लागे। हाँ, क्या होता है, कमाऊ पूत प्यारा। अर मोटोड़ो भाई कयो, टाबरां री माँ, सूरदास एड़ा चार पांच ट्रिप करिया, तो अपारा तो है जो दाळद ही गमाई है। हाथ पीढ़ी में बड़ो कर दे। अर अब देखो सुनील जी, वो अकम आंधो हो जन्म हूँ। हाँ। पण कित्तो पारखू हो न कित्ती उण मांयने भगवान बुद्धि भरी है। हाँ, ज्ञान घालियो है। अर कित्ती परीक्षा करी, जणा कवियां कांई कयो सुनील जी। हाँ, सुना। के रागी, राग देखो, एक तो हरेक ही भजन गावे, बाजो लेन, है, वाह, एड़ी राग काढे जो किने हकरी लागे कोई। नहीं। अर एक देखो गायक रामनिवास जी राव भजन गावता। हाँ। अर बाजो लेन बैठता, उण टाइम में हजार हजार मिनखां री सभा जको एक दूजो कहता रे, हम के कियो भजन गाई। हाँ। अर कांई बा मनमोहनी राग ही। बिल्कुल सा। तो आ एक भगवान री कुदरत हुवे न, ये में ज उपजे है। हाँ। रागी पागी एक पग ओळखे के ए पग है जको फलाणे आदमी रा, तो आ ई एक हिये तणो उपाय छे। हाँ। रागी पागी पारखी, एक हर चीज री परख करे, तो बो ही समझू हुवे जको इज कर सके। हाँ। रागी पागी पारखी, नाड़ी भेद निवार, इतरा रे गुरु नहीं रे, हिये तणे उपाय। उपाय, एड़ा गुरु नहीं है। अरे सा, ए भगवान री मेहरबानी, सरस्वती री कृपा हुवे, जणा आ बातां री परख हुवे। बाकी हाव महाराज जी भोळो हुवे तो बिने परख हुवे कोई नहीं। अब इण तरीके सूरदास जी ने राजा बढ़िया अच्छो है जको इनाम दियो। अर सूरदास जी रो है जको बहुत ही अच्छो टबारो चालणो शुरू होयो है। तो इण बात रो कारण ओ यो है के सुनील जी, आदमी ने मैकेनिक भाई नाक कान होणो मिनख नी बाजे, मायने मिनख रा गुण होणा चाहिजे। हाँ सा। तो भगवान बिने अकम जन्म आंधो है जको बणायो, पण तो भी देखो बिने मायने कितो सुगड़पणो हो। हाँ, गुण घाल दिया। तो आदमी ने हमेशा ही सुगड़पणो राखणो। अर के फलाणो आदमी कदे अपणे घरे आवे ही कोनी। हाँ। अर आज आयो है, किण स्वर में बोले है, तो समझू होय जको बो बिनी परीक्षा कर ले। बिल्कुल सा। अर भोळम टाळम हुवे तो बो है ज्यूं ज्यूं धोखे रे मांय आय जावे। तो आदमी ने हमेशा ही समझ राखणी और पारखी होणो, अर पारखी आदमी वे, बो कदे जिंदगी में कठी धोखो खावे कोई नहीं। आ बात है जको श्रोता ने केड़ी लागी, कमेंट करन कहीजो सा। जरूर सा। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।